सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आठिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कश्मीर से कन्याकुमारी तक स्वतंत्रता दिवस पर फहरावल गेल तिरंगा। लाल किला पर लगतरिये 13वां बेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फहरौलन तिरंगा, देलन राष्ट्र के नाम संदेश। पटना के ऐतिहासिक गांधी मैदान में बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी पहिल बेर फहरौलन तिरंगा। दिल्ली के कांग्रेस कार्यालय में झंडोत्तोलन के बाद वंदे मातरम गीत के अपमान के शिकायत कर रहलन हे नेता। गृह मंत्री अमित शाह कहलन कि जम्मू कश्मीर में कभी तिरंगा फहरावे के विरोध कैल जाहल, अब लोग निकालन तिरंगा यात्रा और शान से फहरौलन तिरंगा। रांची में आंदोलनकारी छात्र सरकार के अल्टीमेटम दिलन कि सरकार या तो परीक्षा रद्द करे या सरकार इस्तीफा दे। संभल में स्वतंत्रता दिवस कार्यक्रम में एगो प्राइवेट स्कूल में छज्जा गिरे से एक लड़का के मौत हो गई, तब दू लड़का हो गए घायल। किश्तवाड़ में नदी में एगो गाड़ी गिरल, जकरा में 5 आदमी के है मौत के खबर। अरुणाचल प्रदेश में लैंडस्लाइड में 5 आदमी लापता हो गए। वहीं पश्चिम सिक्किम में भी लैंडस्लाइड होलक है। आईटीबीपी के डीआईजी परविंदर सिंह के सहारनपुर सड़क हादसा में हो गए दर्दनाक मौत। ईरान कहलक कि अमेरिका के नाकेबंदी के चलते दुनिया भर में बढ़ रहा है महंगाई। अमेरिका भारत के दिलक स्वतंत्रता दिवस के बधाई। जापान में बाढ़ से भारी तबाही, खासकर टोक्यो शहर के आसपास भारी बारिश होल। तिरंगा में होलक बुर्ज खलीफा। इंडोनेशिया में भूकंप से मरे वाला के संख्या 47 पहुंच गलक, अभियो कैकन लोग हत लापता। गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में गया के प्रभारी मंत्री विजय कुमार सिन्हा फहरौलन तिरंगा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 625 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहस कुमार कैलका। ई अवसर पर पंडित हंस कुमार तिवारी और विश्वनाथ के याद कैल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। हॉकी विश्व कप में भारत वेल्स के 3-1 से हरा दिलक। भारत के तरफ से हरमनप्रीत कौर जो कप्तान है 2 गोल कैलक। हैदराबाद में फिट इंडिया के तहत मैराथन के आयोजन कैल गेल, जेकरा में 1000 से बेसी लोग लेलन भाग। श्रीलंका के साथे पहिलका टेस्ट के पहिलका दिन भारत 2 विकेट पर 288 रन बनौलक, जेकरा में देवदत्त पाडिक्कल के नवाद 131 रन है शामिल। आज 288 रन के बाद खेलना शुरू करत भारत। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।